जुड़वा भाई के एक ही लड़की पसंद बिया, मगर लड़की के ऑफिस के ईगो लड़का से प्यार बा। ई बात दोनों भाई के बिल्कुल पसंद नहीं खे। राज थोड़ा दबंग बा, वहीं रवि थोड़ा शर्मिला। ऑफिस में भी रवि से सब आपन काम करवा लेविला। काम हमका करके दे विदिन 3 आवर्स। अरे ये काम हम कैसे करके दे पाएम भाई? हम ही काम अभी ना कर पाएम, हमरा लगे पहले से बहुत काम बा। केहू अपन टास्क दे देवेला तो केहू कॉफी मंगवावेला। हद तब हो गई जब बॉस भी ऑफिस में काम कैला के बावजूद भी ओकरे के डांटेला। तो हर काम कब खत्म हो रहल बा? सर हमरा 1 घंटा और ही लगी सर। अभी 1 घंटा और लागी? अरे खाली ऑफिस में जल्दी आवे से ना होई, बुझला? अरे तनिक अभिनव से सीखा। सबसे पहले ओकरा काम पूरा होवेला। सर अभिनव का सारा काम हम ही करें नहीं सर। अब तो झूठ बोले लगला। सब कुछ सहला के बाद भी रवि जब घर आवेला तो राज के हरकत से परेशान रहेला। बतेबू आई देखबू कैसे रूम पूरा अस्त व्यस्त धैले बावे, पूरा रूम के एकदम तहस नहस कर दिल बावे। अब डेरा के दे बाथरूम में घुसल भाई। राज राज बाहर निकलता बाबू, खाली तारा चक्कर में चुप बानी, आना दिन का कब ठीक कदल रहती। एक दिन ऑफिस में कॉफी ले जाते समय सुंदर लड़की से टकरा गईले। फिर का आंखों ही आंखों में बात भइल और प्यार के इजहार भइल। मगर ऑफिस के लड़का कबाब में हड्डी बन के आ जाएले। कभो गिफ्ट दे देवेले तो कभो किस कर लेवेले। ई सब रवि के बिल्कुल बर्दाश्त से बाहर रहल। फिर एक दिन जे भइल वो केहू सपनों में भी सोच ना सकेला। रवि आपन प्यार के किडनैप कर लीले और साथ ही साथ ऑफिस के लड़का के भी। फिर वो लड़की के प्यार के इजहार करे लागल। तबे ओकर जुड़वा भाई राज आ गईले। अब ओकर गुस्सा 7वें आसमान पे रहे। कभू वो अपन गुस्सा भाई पे निकाले तो कभू ऑफिस वाला लड़का पे। अब का हुई? का लड़की के आजाद करवा पाई? का प्यार खातिर अपन सगा भाई के जान ले ली? पूरा कहानी जाने खातिर देखी नीलम गिरी के फिल्म फांस सिर्फ स्टेज ऐप पे।